बीजेडी विधायक रैली रे माड़ी गला ट्रक 3 जनक गोड़े लगी गभीर आघात। तुरंत सेमानंकु बड़ंबा मेडिकल रे करा जायछि भर्ती। आ जनक अवस्था गुरुतर हेबारु कटक बड़ मेडिकल को स्थानांतर करा जायथिबा मिलिछि सूचना। घटना को नहीं लोकों मध्य उत्तेजना देखा देछि। सेबटे पुलिस घटनास्थल रे पहुंचीथिबा बेले उत्तक्त लोके ड्राइवर को पुलिस जिमा दैछंती। आठगड़ बड़ंबारे देवी मिश्रंक एक रैली चलीथिला एवं एही रैली रे बहु लोक मध्य शामिल होइतबा बेले नवीन नारा रे रैली चलीथिला एवं रास्ता उपरे भी बहु गाड़ी अटकी रहिथिला। फलरे ड्राइवर गाड़ी कुआडे नेबे बोली जानि न पारी भिड़ उपरे चढ़ाई देइथिबार कहिसंती। ट्रकटी नरसिंहपुर बड़ंबा अभिमुखे आसुथिला। ब्यूरो रिपोर्ट NNS ओडिया।